اس وقت ہم اٹلی کے شہر بولونیا میں ہیں اور عظیم الشان جلوس میلاد تشریف لا رہا ہے اور ہم اس میں شامل ہونے جا رہے ہیں. کیا خوبصورت نظر ہے, یہاں کی روڈیں گورنمنٹ نے باقاعدہ بند کی ہیں اور ایک اچھے انتظام کے ساتھ بڑے مینیجیبل وے میں پرمیشن کے ساتھ جلوس میلاد نکل رہا ہے. اور دیار کفر میں جس طرح مرحبا یا مصطفیٰ کے نعرے لگ رہے ہیں, اللہ میرے آقا کے چرچے کو, یقیناً میرے رب کا وعدہ ہے وہ تو بلند ہے, اللہ ہمیں اس چرچے میں ہمیشہ شامل رکھے, ہمیشہ نبی پاک کے گیت گاتا رکھے. آئیے جلوس میلاد کے پرکیف مناظر آپ بھی دیکھیے اور اپنی روح کو اور تازگی بخشیے. سرکار کی آمد مرحبا, حضور کی آمد مرحبا, حضور کی آمد مرحبا, آقا کی آمد مرحبا, پیارے کی آمد مرحبا. اللہ کیوں پیچھے ہٹو, اب پیچھے والا اچھا تھوڑا سائڈ پلیز پلیز, تھوڑا سائڈ آگے آ جاتے ہیں. ملک تم بھی کھڑے ہو, پیدا جو شاہ عرب آرام سے کوئی بات نہیں. شریف سارے اور تم میرا کو آگے آنے دیں پلیز, حاجی صاحب کو آگے آنے, ڈسپلن کا مظاہرہ کریں پلیز. سب کی بھائی صاحب کو آنے سارے اسلامی بھائی تعاون کریں پلیز. بڑے اچھے طریقے سے آپ آ رہے ہیں, آپ سب سے ریکویسٹ ہے ہاتھ جوڑ کر حاجی صاحب کو آگے آنے دیں. سے چلے جائیں پلیز اسلامی بھائی, تھوڑا سا تھوڑی اسپیس رکھیں, تھوڑی سی اسپیس رکھیں. بہت شکریہ آپ کا, آپ سے ریکویسٹ ہے تھوڑی سی اسپیس رکھیں پلیز. آرام سے آ رہے ہیں, جیسے حاجی صاحب کو آگے آنے دیں, تھوڑا سا فاصلہ رکھیں. آپ سب سے ہاتھ جوڑ کر ریکویسٹ کی جاتی ہے پلیز آرام سے کو آگے آنے دیں پلیز. جھومو جھومو
झूमो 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 अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुमा पै गईया मरहबा सरकार दी आमद मरहबा सरदार दी आमद मरहबा सादार दी आमद मरहबा मुख्तार दी आमद मरहबा हुजूर दी आमद मरहबा पुरनूर दी आमद मरहबा उस नूर दी आमद मरहबा मकबूल दी आमद मरहबा सोने दी आमद मरहबा मोहने दी आमद मरहबा सरवर दी आमद मरहबा सरदार दी आमद मरहबा अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुम पै गई मेरे आका ओ मेरे आका मेरे आका जहान उते आए ते हर पासे तुम पै गई तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुम पै गई मेरे आका ओ मेरे आका मेरे आका जहान उते आए ते हर पासे तुम पै गई दूर होया अज कहत दा साया दूर होया अज कहत दा साया सोना जग ते बाहर बड़ आया सोना जग ते बाहर बड़ आया रहमता दे रब ने वसाए रहमता दे रब ने वसाए दे हर पासे तुम पै गई तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुम पै गई मेरे आका ओ मेरे आका मेरे आका जहान उते आए ते हर पासे तुम पै गई सरकार जिया सोना आया ना ना रब ने बनाया ना रब ने बनाना देखो जी हर शते पे नूर बरसता है लगता है हुणे ते सरकार ने आना है सबदा या हलीमा नू हैरत नाल पूछदी है सर कि तू लेके आई है मंठार बड़ा सोना सरकार दी आमद मरहबा सरदार दी आमद मरहबा सादार दी आमद मरहबा मुख्तार दी आमद मरहबा हुजूर दी आमद मरहबा पुरनूर दी आमद मरहबा उस नूर दी आमद मरहबा मकबूल दी आमद मरहबा सोने दी आमद मरहबा मोहने दी आमद मरहबा सरवर दी आमद मरहबा सरदार दी आमद मरहबा खुशी करदा के सारा ही जहान है खुशी करदा के सारा ही जहान है रब इज कीती जिवें ओदी शान है रब इज कीती जिवें ओदी शान है गोद मावा दिच पुत्र खड़ाए हर पासे तुम पै गई तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुम पै गई मेरे आका ओ मेरे आका मेरे आका जहान उते आए ते हर पासे तुम पै गई तेरा खावा मैं तेरे गीत गावा या रसूल अल्लाह तेरा खावा मैं तेरे गीत गावा या रसूल अल्लाह तेरा मीलाद मैं क्यों ना मनावा या रसूल अल्लाह तेरा मीलाद मैं क्यों ना मनावा या रसूल अल्लाह जगाओ भाग मेरे भी अबू अयूब देवांगू जगाओ भाग मेरे भी अबू अयूब देवांगू मुकद्दर औसदा की तोले आवा या रसूल अल्लाह हलीमा कर कदी देखे कदी सरकार
कदी देखे कदी सरकार नु वेखे मैं केड़ी सेज तेरे लई सजावां या रसूल अल्लाह अज आने वाली ओदी उच्ची जात है अज आने वाली ओदी उच्ची जात है जिदी शाही विच सारी कायनात है जिदी शाही विच सारी कायनात है झंडे हर पासे ओ झंडे हर पासे झंडे हर पासे रब ने लमाए हर पासे तुम पै गई तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया तुम पै गईया अल्लाह पाक ने करम कमाए ते हर पासे तुम पै गई मेरे आका ओ मेरे आका जहान होते आए ते हर पासे तुम पै गई कोई बंदा सीना मैनू पहचानदा कोई बंदा सीना मैनू पहचानदा कोई मैनू सीनू अज़म ना जानदा कोई मैनू सीनू अज़म ना जानदा जदों ना तिया कलाम मैं सुना हर पासे तुम पै गईया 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 अल्लाह पाक ने कर Welcome, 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 Mustafa, welcome, Mustafa, welcome, welcome, Mustafa, welcome, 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 Mustafa, welcome, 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 Mustafa, welcome, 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 Mustafa, welcome. सबसे अपनी नबी सबसे मदीना ये इस्लामी भाई प्लीज तावन करें ये इस्लामी भाई प्लीज तावन करें दुरूशी पढ़ें और थोड़ा सा फासला रखें फरगोने से प्लीज आपसे रिक्वेस्ट की जाती है हाथ जोड़कर आपकी मिन्नत की जाती है प्लीज वहीं जाना है सामने सबकी सेल्फी बनेगी प्लीज थोड़ा सा फासला रखें थोड़ा सा तावन करें ये आपकी बहुत मेहरबानी ये आपका तावन है प्लीज आप कोऑपरेट आराम से प्लीज आराम से आए प्लीज तावन करें प्लीज आपसे रिक्वेस्ट की जाती है आपकी बहुत मेहरबानी जज़ाकल्लाह